सब देवता मन बराती गे, ब्रह्मा ल कथे, आगू में ते नौकर हों कथे महाराज, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों कथे, अउ ते कोन हस? ब्रह्मा फंस गे, दोस्त हों कहूँ दाढ़ी पाक गे, कइसे करंव? कइसे? ते कोन हस कथे, मैं दूल्हा के ददा हों कहि दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितामह पावर हे ना, गांव मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत तोर बड़े बबा देखबे कइसे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत परेत मन आथे, अब बाजा बजाए लग गे, वो तो देवता मन सन नी पटत रहय, देवता मन मृदंग बाजा बजाई, धी तीन ना, ना धी तीन ना कहा। अब भूत परेत मन अच्छा बजाव रे, हमन ल नी लेगन कहत रिहिस कहिके, ये मन भिड़िन ददा, ता भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। वो भूत परेत मन डरे हे, भोला के बराती हो, टाड़नांग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेंगो रेंगो। वो तो हाड़ा बाजा हे। मिर देवता मन कथे, "नी सकन ददा इंकर मन सन।" ये तलकरहा बजाथे, भोला के बराती हो, टाड़नांग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेंगो रेंगो। कहे चले लग गे, देवता मन कथे, "तुहरे बाजा ल बजाव ददा।" ए ता, अब भूत परेत मन सब पेले हे। कइसे परघाबे, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, कइसे परघाबे गौरी तोर गौरा ला, भूतवा लाए हे बराती। सुंदर। शंकर जी बराती आए लगे, भूत परेत ला देखिन ना, त जतका बराती देखे बर आत रहय, तेमन भागे लगे सब ददा, जाके दीन मान कपाट दे, घर के मन कथे दीन मान कपाट देबे, जे जिहत रही तो बराती ल परघाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव के मन नी बाचन, लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आ ना रे, निकल कथे नी निकलन, हमर गांव के मन नी बाचन, तइसे लाग। देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी बलान केहेन जी। जतका जुवार ले, हे नी, ये मन आए तब ले हमला कुकुर नी पूछत। ये, ओतका जुवार ले सब पांव परे, देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, अउ जतका जुवार ले आहे, हाँ, बने बइठ जा। कहीं पैंट वैंट चिरा गे का गा? हवा, हम समझ गे ना, तुमन धांसे होते। अब कइसे करबे, भूत परेत के हो, जइसे गति में तइसे माय। वो ततका पहिर दे तेला का नहीं गा? नहीं, भूत परेत के का ठिकाना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, हाँ, देखे लग गे शंकर जी महाराज, बइला म बइठे त उल्टा बइठ के आथे हो। आन दिन बइला के मुड़ी डहर मुंह करे, लेकिन बरात जात हे ते दिन उल्टा बइठे, पूछी डहर मुड़ी करे। नारद जी कथे, "महाराज, आन दिन तो एती मुंह करके बइठव, अउ आज कइसे अइसे बइठे हो?" शंकर जी कहे लगे, "देख नारद, आन दिन बइठों नांदिया म नी, त दुनिया ल भ्रमण करे बर जांव। आज ससुरार जात हन जी, त ससुरार ल देख के थोरे जात हन, अपन घर दुवार ल देखत जाबो हम।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी संदेश देथे, देखव, वो बेटी घर में कतको, जहाँ शादी करत हस ना, वो कतको जायदाद वाला हो, कतको लखापति हो, ओकर चीज से हमला मतलब नहीं, ओकर बेटी से मतलब हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। भाई, हृदय के टुकड़ा ल तोला दान में दे देथे, अउ टीपा मीपा सोफा ल पा के कइसे कर? आजकल ललचहा हे कई झन मन, ददा मन, एके झन बेटी रही तेला मांगो रे, तोर सास ससुर मरही तहन सब ह तोरे छोही कही। कइसे? अउ टूरा छ मर जाही त? ते सपना ला झन देख रे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने देखथे, एके झन बेटी तेला मांगो, अउ सबो तोरे छोही। या भाई, गौ धन, गज धन, बाज धन और रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरी समान। दरिद्र कोन ल कथे? कहिच नहीं हे तेला। दरिद्र कोन ल कथे? जेकर कर भरे पूरे हे, अउ मरत हे दरिद्री। अउ आ जातिस, अउ आ, उही तो दरिद्र हे, हे नी? प्राप्त हे तेला पर्याप्त समझ गे ना, त समझ के ओला सबले बड़े धन मिले हे, संतोष धन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदामा चरित्र सुने हो? सुदामा पांच घर ल मांगे बिचारा, अउ पांच घर मिल गे, तिला खा, नी छठवा घर नी जाय, लइका मन भले रो रो के सूत जाय। हैं? एक दिन रोय रहिन ते वहाँ कृष्ण बरोबर महल पहिनो म। कइसे? तीन लोक के संपदा ल भगवान दे देत रहिस। कम से कम दुख ल घलोक स्वागत करव। दुख अउ सुख ह दोनों आही। सुखी हन तब दुख आही, अइसे वाला बाते नहीं। हाँ, अउ दुखी हन तब सुख नहीं आही वाला बाते नहीं। दुख आथे तेकर पीछू म सुख आथे। सुख आगे त एकदम से सुखी मत हो। दुख आगे त एकदम से दुखी मत हो, ते सुख बर तैयार रह, अउ सुख आथे त दुख बर तैयार रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ला दुख भोगे लागे, त हमन ला नहीं भोगे लागे जी? कइसे? शंकर जी, सती माता प्राण ल त्याग दिस, कम दुख होगे शिव जी ला, हे नहीं? हाँ, सीता जी बनवास में ओकर हरण होगे, राम जी ल दुख होगे, नानमुन बात हे। हाँ, त भगवान असन ला दुख भोगे लागे, त हमन ला नहीं भोगे? हमन सुखे सुख निपटा देबो, कबो थोरे बनही ददा। सब ला दुख भोगना हे अउ सबो ला सुख भोगना हे। कर्म ला अइसे बना के रखो, त वो दुख कब कट जाए ते पता मत चले। भगवान ऊपर जीवन ला सौंप दे, तहन वो दुख जरूर कब कटही ते पता नहीं लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले। बोले लागी का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुपे रहिबे त कइसे बने? एला उलाव, एला बजाव, तब कथा म आनंद आही दाई ददा। अउ चुपे रहिथे नहीं, मोर आदत हे, मोर गुरुजी कहे, "देख बेटा, जिहाँ भी जाबे, पहिली भजन करवा ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ महाराज जी पुराना परिचित हे, हमर तरफ के भगवती महाराज, अउ त्रिभुवन महाराज, अउ ओकर सब संपर्क हे, अउ मिल गे हन महाराज जी सब। हव, दीवान जी चेला हे, अउ दीवान जी, हाँ, हमर गुरुजी श्री, हाँ, श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी, दीवान जी, महात्मा परेवा वाला, ये तीनों झन राजिम के ब्रह्मा विष्णु महेश हे। अउ उनकरे सानिध्य म जीवन जी हे। दीवान जी अइसे प्रवक्ता हे, हे नहीं त ओला वेद पुराण देखे जरूरत नहीं रही ददा। हाँ, वइसे बोले वो। आज तक में हम उसने सुनेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पेटी पूरे नहीं, हमन पेटी बजात हन त एको दिन आ जाए, हे नहीं? अब आ जाए त वाह, मोर में नहीं बजाव रे। अब एक दिन में बइठ पारे हों गा, वो चिल्लाई ते रिरे नहीं। ओतका बड़ पेटीच नहीं बने हे, तब कते में बजाबे ते? मैं पाँव परे उठ देंव, कइसे उठस रे? वो रिरे नहीं हे महाराज, तोर गाथा ते। वो तो बड़ चिल्लात। जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हँसती कविता कल्याणी। तो कण कण आतुर हो जाते हैं जिनके लेने पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक राजीव लोचन तुम्हें प्रणाम। वो चिल्ला दिस नहीं त रीढ़ नहीं पूरे ददा। मैं वो दिन पाँव परे महाराज। अब एक ठन खासियत रहिसे दीवान जी में। कतको आदमी, हजारों आदमी पाँव परत, लेकिन खुशी रह नहीं कहाय। वो साधु मन बताइन मोला गा, दीवान जी कोनो कोनो कहि देथे, "भैया खुशी रह," कहे। हर कोई नहीं कहाय। मैं कहेंव, "आज बोलवा कर हूँ मैं।" अब गेंव, पाँव परे हूँ, कहिच नहीं कि खुशी रह नहीं कहा गा, कहेंव तब पीठ ल मारिस हो। ले, जा खुशी रह कहे। ओकरे आशीर्वाद दे ददा, ते आज साल भर ले पहिली बुकिंग चलत हे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कल बताए रहे प्रसंग में मोर पिताजी, मोर माताजी, गुरु, इकर आशीर्वाद होइस ना, तब ये जगह प्राप्त हो। हमर गुरु जी पाछू में बइठे रहे, मैं कीर्तन बोलत रहूं, हाँ, सीखत रहूं वो दारी। अउ सब झन देख के हाँसे जनता मन, मैं कहा मोला देख के हाँसत हे, वो गुरु जी ल देख के हाँसे। पाछू में बइठे रहे, मैं नहीं जानंव। हाँ, बोलत बोलत अइसे देख पारे, पसीना छूट गे मोला। ये ददा कबड़ बइठे हो, मैं का बोलत हंव कहे। उही दिन पीठ ल मारिस गुरुजी। हाँ, जा रे, नींदत रबे तहन धाने धान होही कही। कइसे? कृपा हे ओकर मन के, जो हमन ला आशीर्वाद प्रदान होइस, अउ उसने गुरु मिलिस। हाँ, तब जगह जगह बइठत हन दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब छत्तीसगढ़ कोन कहाय, दूसरे प्रांत में घलोक जाए के मौका मिलत, उड़ीसा जात हन, महाराष्ट्र जात हन। हव, दिल्ली से आ रहिसे प्रोग्राम, एक ठन बॉर्डर में आ रहिसे, पाकिस्तान अउ भारत के बॉर्डर में, हमर छत्तीसगढ़ के सब सैनिक मन नी गे हे गा। अब ओमन यूट्यूब में देखथे, वहू मन फ्लावर बेचारा मन सब। हाँ, अब सब देखिन तहन कथे बलाथन यार बॉर्डर में महाराज ला, जो लगही हमन देबो कि। अब फोन करिन ओमन, फोन करिन तब कहाँ से कथे, वा हमन हा छत्तीसगढ़ के महाराज, अउ सब तो कथा सुनत रथन, त कथा कहाँ करवाना हे? कथे बॉर्डर में। कते करा? पाकिस्तान अउ भारत के बॉर्डर में। एक ठन माता हे उहाँ, हाँ, वो माता के नाम भूलत हों मैं हा, वो कतको दूर ले बम ला फेंकबे नी, त वो माता कर जाएच नहीं कथे बम। उही कर मोला कीर्तन में बलात रही। हाँ, अब जो दिन चाहो ते दिन हमन कथा बोल, सुनना चाहत हन महाराज, ये जगह में आओ, अइसे कहिके, त कते करे, वाह, नी सुने हो महाराज, वो माता जी हे, अउ उहाँ कतको बम गोलाबारी होथे, लेकिन वो माता के मंदिर तक नी जाए बम, ते कतको तीर ले फेंक, ये प्रमाण हे कथे भाई। अब मोला किहिन गा, हाँ, केहेंव कते करा हे, वो करा गोलाबारी होथे, माता जी कर नी जाए के। मैं केहेंव बाबू, भले माता जी कर नी जाए बम ह, मोर कर तो आही। कइसे? माता जी कर भले नइ जाय, लेकिन मोर कर आही, क्या करवा रहे हैं कहिके बम ल फेंक दिही त। त मैं कहेंव, जहूँ, जाय बर नइ जांव कहिके नइ कहंव, लेकिन मोर 9 ले 10 ल पूरन दे, तब जहूँ कहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब मरे की इच्छा होगा तब बॉर्डर में जाएंगे कथा के लिए। अभी तो अंदरे चलन नइ करे हन बाबू, अइसे कहे। अब तोला सुनना होही, छुट्टी मुट्टी में आबे तब घर में करवा लेबे जी, अइसे कहे। त भगवान के दया हे, सब जगह जगह, हव, मालिक के कृपा। चलत हे धीरे बांधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, शंकर जी महाराज जइसे बराती आइस हे, गांव भर के कपाट लग गे ददा। कोनो तरी जेठइया मिलिस, न सरबत पियइया मिलिस। देवता मन कथे, एकरे सेती एमन ला नी लानन केहेन जी, एमन ला देखही त हमन ला कुकुर नी पूछत हे। ओतका जुवार ले सब पांव परत रहिन। तब नारद हिमांचल ल कहे लगे, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आ। कइसे? सब देवता मन अतिथि स्वागत तो करो। हिमांचल कथे, अइसने कोनो बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लइक। त अरे कोनो होय, अतिथि तो होय, चलो स्वागत करो। का करे? तरे बरे दरी जठइया अउ सरबत पियइया मन आइन गा। त दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ला दरी से का मतलब हे? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। आ ना कथे, नहीं बने लागत ही करत हे। ओला का दरी मरी से मतलब, सरबत वाला मन दीन, त देवता मन ला बने देखे देखे ल भात। ओमन ला सब ला पिये। अब भूत मन डहर गिस त मुंह नहीं हे, ते आगू म बइठे, लीजिए सरबत, कथे, मोर से नहीं जमे, एला दे किहिस। मुंह च नहीं हे, काला पीही गा? अइ नी, कउ मुखहीन विपुल मुख काहू। वो पर रहा सजरा जल मुंह, वो दू गिलास धरिस, सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास? तोर आंखी फूट गे हे, एकर मुंह नहीं हे, नहीं देखत हस? एकर बांटल कोन पी? हम पिएंगे जी किहिस। अउ दू गिलास पी दिस ददा। फेर आगू गिस, एक झन रहा ठुठवा। हाँ, ठुठवा काला धरे, त हाथ वाला धरिस। कइसे दू दी? तेला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। ये फेर आगे बढ़िस, त एक झन के मुंह पाछू डहर रहा, हाथ आगू डहर रहा। ये मुंह पाछू डहर मुरकेटाय रहा। लीजिए सरबत कथे, मुंह एती रहा, वो डहर गिस सरबत वाला। लीजिए कथे, वो कर जाना, मुंह तेती, हाथ ओती दो कहा किहिस। त कइसे पीबे, अइसे धरेंगे, धार ले देंगे। एक हाँसी एक मरा। उहाँ जेवनासा म बइठ गे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जेवनासा म बइठिन हे। हाँ, देवता मन भोजन पाइस, भूतो परेत मन बइठ गे। त मुंह नहीं हे तेला पतरी नहीं दिस, मुंह वाला ल एक ठन पतरी दिस, सब्बो पतरी ल दे कथे, ए मन ला इहाँ बांचही त लेगबे किहिस। अउ जठइस ददा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, कइसे? हाँ, पोरसइया मन कहा, भात खाही धुन सुतही दई दई। वो तो 7 हाथ लंबा कते पतरी जठाथे वो। झोंकात भले झोंकाइस, एक सरिया खाइस, दूसरिया, पोरसोना, वो तो हाथ खिड़िर खाड़र शुरू हो गे, एके झन धड़क दिस। वो रंधइया मन कथे, मैं केहेंव, वो केहेंव, एक कनी पुरोक रांधो कहिके। अब काला कहन बहिनी, अइ नी 5 काठा के रांधे रहे, हम का जानन ये पेट रोगहा होही कहिके। फेर रांधना मड़ही कर बर। शिव जी बइठे हे, शिव जी ला भोजन करइन, ओकर बाद मैना माता आरती बंदना धर के पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दुल्हा ल देखे नहीं रहा, मुड़ी मुड़ी के माला, गला म सांप, त्रिपुंड चंदन सांप। देखिस मैना माता थारी पटक के भाग गे, जाके पार्वती कर रोए लगी, बेटी।